जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर एक ठो नया ब्लॉग में। तो आप सब कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि आप सब बढ़िया होहू, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो आज मैं हा चारू ला करत हूँ टकली और अकेला हूँ, मतलब मैं अकेला एला करत हूँ। तो आप सब ब्लॉग में बने रह संगवारी हो, देखो कैसे करथे तेला, एकदम भुलवार भुलवार के। संगवारी हो, बहुत ज़्यादा मेहनत करे बाद, बहुत ज़्यादा थके के बाद लटपट तो एहा अपन बाल ले करन दिस हवय। अउ देखत हो, रोवत रोवत नहा धो के सो गिस हे मस्त रानी बई हा। मोला आज पूरा थको डारे हे संगवारी हो, का बताओं। बहुत वो फर्स्ट टाइम जब कर रहे ना, तो ओतका ज़्यादा परेशान नहीं करिस हे, अउ ये टाइम तो पूरा परेशान करके रखे रहिस हे। अउ ये दे सो गे मोर बिटिया रानी हे, देखत हो। लव you बेटी। मैं अपन बेटी से बहुत ज़्यादा प्यार करथों संगवारी हो। ये हमर बेटी बेटा दोनों है। लव you Charu. और ओकर बाद मैं जात हूँ अब खाना बनाहूँ करके। तो मैं बनाहूँ संगवारी हो, अभी बनाहूँ गुमी भाजी। कौन कौन खाए हैं बताहा जरूर गुमी भाजी। तो चलो बनाथन एला, एला पहले धो लेत हूँ। एती संगवारी हो, मैं डाल दे हूँ भाजी ला और थोड़ा सा पनीर डाले हूँ। कुछ वजह से मैं वीडियो नहीं बना पाए रहे हूँ, तो मैं हल्का से थोड़ा सा पनीर डाल दे हूँ संगवारी हो, और थोड़ा से एमा डाल दे हूँ मैं यहाँ अमचूर। तहीं बताना। खिड़की ला बंद कर दी। करना रे नाना। मैं डाल दी हूँ अभी टमाटर। थोड़ा सा भाजी रही संगवारी हो, ओकरे बाद टमाटर डाल दी हूँ। अब एला ढक के रख दूँ। नमक डाल देथों एमा अपन स्वाद के अनुसार नमक, जितना तो आप मन खाता उतना डालिए संगवारी हो। फाइनली संगवारी हो, देखो भाजी के सब्जी बन के रेडी हो चुकिस हे। बहुत जल्दी पक जाथे संगवारी हो। देखो कितना टेस्टी होही, टेस्टी होही बताओ संगवारी हो, खाए के बाद पता चलही, काबर कि बहुत दिन के बाद खात हों और भूल गे हों एकर स्वाद ला। तो टीवी ला ऑन करत हों, टीवी देखूँ करके, चारू सो हे तो दाल भी चढ़ा चुके हों। आज सुबह से नाश्ता नहीं करे रहें मैं हा, मतलब सुबह भूख नहीं लग रही थी, बस एक ठो सेव खाए रहे हैं और नाश्ता नहीं करे हैं। तो खाना बनही, फिर ओकर बाद खाहूँ। संगवारी हो, इकरे सुतई 10 मिनट के सुतई, 10 मिनट में उठ गई, खाना तक बना नहीं सके हूँ। और सो जाती चारू तो क्या हो जाता। देख रहे हो संगवारी हो, मन ला, मिंद्री ला। संगवारी हो, भाजी तो बहुत ज़्यादा टेस्टी लगी संगवारी हो, का बताऊँ, बहुत दिन बाद खाए रहे ना, इतना टेस्टी लगी कि आप मतलब बता नहीं सको, उंगली चाटते रहे। वीडियो नहीं बना पाए संगवारी हो, खात हूँ उतना टाइम पे, काबर कि ये चारू ह मोला कर देथे परेशान। और ये चारू ला देखो, बाला बाला, ए चारू बाला बाला बाला, जय जोहार बोलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। मम्मी के वीडियो को लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर देना। देखो, एदे बस एकर टिकटा लगे रथे 24 घंटा। अउ काजल लगानी दिसे, पूरा काजल देखत हे अभी, परेतिन भूतनिन मन जैसे कर दे हे, ये दे, है ना? काजल नहीं लगाने दी ना मम्मी को। तो संगवारी अइसने रथे, अब बस ये सारा टिकटा लगे रथे और काजल पूरा कोई में डाल। नहीं रोना बेटू, कहाँ जाएगी, कहाँ घूमे जाएगी? अभी 4 नहीं बजा है, कहाँ घूमेगी, धूप है। हमन आ गे छत में कपड़ा निकाले बर, साथ में झाड़ू लेके आए हूँ मैं। हाँ, ये झाड़ू मोर बिना रबे नी करे संगवारी हो, चुपचाप एक जगह बैठे नहीं, बस साथ में दिए थे घूमना है ना। सो फाइनली कपड़ा निकल चुकिस। अब वो मेर सब कपड़ा रख दे हूँ। अब चारू के पापा ही तो नीचे उतारही, नहीं सकूँ लेके जाए। अब चारू पाए, चारू ला पाके जात हूँ तो बनबे नहीं करे, आधा तो ऐसे थक जात हूँ मैं। बारिश होने वाला है जैसे लगता है। ये देखो प्रकृति के नज़ारा यहाँ से, छत से। ये देखो। टकली के बाद कैसे लगत संगवारी हो, देखिए कमेंट करके बताहा ना कि टकली हो के बाद है कैसे दिखत है तेला। सावन के बरसा गरज बरसे, तोर सुरता म जोही मोर मन तरसे हो, ले जा लान देबे हो। दिल मा उठे तोर मया के लहरा। चारू, चारू, चारू। ओ दे। झमाझम बरसे सावन हो, झमाझम बरसे सावन हो। संगवारी हो, आज होथे झमाझम बारिश, तब बारिश के मजा लेथन। और देखो तो पेड़ पौधा दीदी मस्त पानी तानी कैसे रखे हे, और काऊ मैं ना मौसम के मजा लेथन, बारिश के देखत हन, चारू भी देखत हन, ए चारू भी देखत हन। बहुत जोर से बारिश होथे संगवारी हो, बहुत दिन के बाद इतना जोर जोर से बारिश होवत हे। संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू। और जदे चारू के पापा भी आ चुके हे, शाम होगे, तो हमर वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दिहा संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।